राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि संत महापुरुषों की जय हो। सनातन धर्म की जय हो। पाबूजी राठौड़ की जय हो। रानाबाई की जय हो। वीर तेजो जी महाराज की जय हो। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारा हे प्रभु सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। चित शुद्ध कर दीजिए, प्राणी चंचलता मिट जाई। प्रभु अपने निज रूप में लीजो मोहि बसाई। गुरु देवन के देव है और आप बड़े जगदीश। नैया भव जल बीच में गुरु तारो विषमा वीस। निमण करूं गुरुदेव ने और कथा करूं मुख बखाण। भूल्या शब्द सुणावजो, थारो पावक शिष्य जाण। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि ब्रह्मांड नायक भगवान के श्री चरणों में विराजमान राम सभा, संखवास की पावन धरती। सजना, ओ सरग रो नजारो, क्योंकि आपां सजना मनुष्य जन्म रे मांयने आया हां, तो आपां रो कर्तव्य बणे कि आपां ने भगवान को भजन करनो चाहिए। क्यों? दादू जी रा चेला सुंदरदास जी महाराज आपां ने बतायो, तात मिले पुन मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वांछित फल पाई, लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई, सुंदरदास और सभी सुख मिले, लेकिन ये संत समागम सत्संग दुर्लभ है भाई। तो सजना अठे आया हां, तो आपां रो कर्तव्य बणे के बैठा रे'न आपां भाव सुणां। क्यों के नफा वस्तु में नहीं, नफा भाव में होई। अरे भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोई, लेकिन बिना भाग मिलता नहीं भली वस्तु का भोग। अरे दाखां फळे बैसाख में, लेकिन हो जावे कागले रे गलगंटे रो। इसलिए सजना भगवान की कृपा चोखी तरह परमात्मा रे नाम लगन लगाई आपां ने सत्संग सुणनी है, क्योंकि लागी लागी तो सगळा ही केवे, लागी ना लार लिगार, लगन लागे एक हरि के नाम री, जणा हो जावे कलेजे में आरो पार। पार। के किरे लागी? राम के लाग लखन के लागी, लागी सीता माई। कोई एक शब्द बालाजी ने लाग्यो जणा कूद गया पाणी के माई। माई। कोई शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजन कसाई। कोई शब्द सुओ पढ़ावत गणिका के लाग्यो, कोई लाग्यो सजना मारवाड़ मेड़ता की मीरा बाई। शब्दां मार्या मर गया और शब्द ही छुड़ायो राज। शब्दां की जो जो पेशाण करी उनका सरिया काज है। इसलिए सजना प्रेम से सत्संग सुणना है। तो सबूं पहले आपां गुरु महाराज की वंदना। महात्मा लिखे हैं, गुरु देवन के देव हैं और आप बड़े जगदीश। नैया भवजल बीच में गुरु तारो विश्ववीर। अरे बोले मेरा गुरु जी अमृत बाणी। अरे दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। ये बोले मेरा ये रात नहीं निंदरा, चैन नहीं मन में, लागी म्हारे चोट शब्द री तन में। ये बोले मेरा गुरु जी अमृत बाणी, दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। ए सतगुरु भेद खलक सब रोगी, हरि ने भजे ज्यांरी काया रे निरोगी। जय हो। ये सतगुरु पुष्प है, मैं हूँ भंवरा, हरि ने भजे ज्यांरो कांई करे जमड़ा। ये बोले मेरा गुरु जी अमृत बाणी, दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। एक कबीर सुनो भाई संतो, घट हिरदा में मिटाया संतो। बोलो राम जी महाराज की, रानाबाई जी महाराज की जय। नाम राम जी रो लो और जयकारो लगाओ जका जुगो जुगे जियो। आज भगवान की कृपा हूँ आपां ने सत्संग में मौको मिल्यो। अठे बैठ आपां चेतो नहीं करियो तो पछे आयो ज्यूं ई गयो। हैं? बोले मेरा गुरुजी अमृत बाणी, अठे दूधां रो दूध पाणी रो पाणी। गुरु शब्द आवे सजना, गुरु किने किया करे? गु नांव अंधकार, रु नांव प्रकाश, यानी कि ई घट रे मांयने अज्ञान रूपी अंधेरो हटा और सजना ज्ञान रूपी प्रकाश करे, वो होता है सच्चा गुरु। नहीं तो सजना गुरु भांत भांत का हुवे, क्योंकि सजना बाजो बजाणो हिकावे बे भी आपां रा गुरु, स्कूल में पढ़ने जावां बे भी आपां रो गुरु, क्योंकि सजना जर्दो हिकावे वो भी गुरु भी हुवे एक प्रकार का, है। लेकिन गुरु और गुरु के अंदर हजारां का फर्क होता है कि कैसे कि पहला गुरु है माता और पिता, रिज विज का दाता, दूजा गुरु मंझा दाई, गर्भ मांसू बंधन छुड़ाई, तीजा गुरु ने धरिए नामा, ले ले नाम पुकारे ग्रामा, चौथा गुरु ने शिक्षा दीवी, इण जगत व्यवहार की रचना कीनी, पांचवा गुरु विष्णु ने कीना, ये राम नाम का सुमरण कीना, छठा गुरु ने भरम सब तोड़ा, अनेकों से तोड़ एक संग जोड़ा, सातवां गुरु सतनाम लखावे, पहुंचा धाम बहुरी नी आवे। ए सात गुरु है संसार में, सब सतगुरु के आधार। केवे कबीर सुणो भाई संता, हो जावे बेड़ो आपां रो भव सूं पार। हैं? अब सजना आप थाली आगे नी कर दीजिए, बोली म्हारी तरफ कोई मना नहीं। पांच भजन में कोई रोक टोक नहीं है, हैं? हाँ, बीड़ा री थाली आगे कर परो भले, हैं? क्योंकि मैं घणा ही रोक टोक हुआ तो आड़े पाड़े जार पियो, ई वास्ते आप आठे ही भगवान की कृपा भजन करो, क्योंकि ओ एक छोटो नशो है, नशो तो एक मीरा ही करती। मीरा मांई सजना नाचती, जणा कोई भगत पूछ्यो, बाई जी थारे कोई नशो? मीरा कियो है। कियो किसो बाई जी? मीरा कियो अमल खावां। पूछण आलो चौकन्नो रह गयो, बाई जी अमल आवे कठूं? मीरा कियो थे वचो जको अमल को है, किसो है? सजना मीरा कांई अमल बतायो? मैं तो अमली रे हरि रे नाम री, हो मोई बायड़ घणी आवे, ओरी नशा रो कांई कीजिए, हो चढ़े पाछो उतर जावे, अटल नशो रे हरि रे नाम रो। ओ जस बाई मीरा गावे, मैं अमली राम रे नाम री। हैं? सजना, मीरा बाई ने हरि के नाम को नशो बतायो। राणो जी मीरा ने जहर भेज्यो, कियो कह दीजो अमृत है, मीरा पियो। सजना भगवान की एड़ी कृपा हुई, सजना जहर हो जको ई अमृत बणगो। राणो कियो सर्प भेज्यो, कियो मीरा ने दे दीजो, कहीजो नौसर हार है। भगवान की एड़ी कृपा हुई सजना, भगवान की एड़ी कृपा हूँ सजना नौसर हार बणी। आखिर के मांयने राणो जी खुद तलवार लेर कोप्या, कियो अब मैं मीरा ने म्हारे हाथों खत्म करूं, तलवार लेर कोप्या। बी टाइम सजना मीरा ने एक मीरा ने 1000 मीरा नजर आई, बोल किसी मीरा ने मारी, इन्ने मारी। ऊपर देखे तो मीरा, नीचे देखे तो मीरा, चारों मेर मीरा ही मीरा देखे। हैं? ऐसी भगत मीरा हुई। भारत के अंदर, राजस्थान के अंदर नागौर जिलो मातर 82 किलोमीटर अजमेर रोड माथे गांव मेड़ता। पिता रतन सिंह, दादो दूदा जी, परदादो जोधा जी, बांका बेटा राव बीका जी बीकानेर जिलो बसायो। काशी का चमार जाति का संत रविदास जी को मीरा के एक शब्द लाग्यो, बा मीरा मीर की बीरी होड करे, बा मीरा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर। हैं? जणा महापुरुषों ने लिखा, बोले मेरा सतगुरु अमृत बाणी, अठे दूधां रो दूध रे पाणी रो पाणी। के रात नहीं निंद्रा चैन नहीं मन में, लागी एक चोट शब्द री तन में। हैं? और संतों ने भी लिखा है, म्हारा सतगुरु कृपा कीनी, जणा जड़ी बजने वाली दीनी, आंसू तोड़ी म्हारी सुरता जागी, जणा जागे भजन में लागी। मारा सतगुरु कृपा कीनी, आ झड़ी भजन वाली दीनी, सुतोड़ी मारी सुरता जागी, जणा जाग भजन में लागी। गुरु केड़ा होणा चाहिए सजना? गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, ए सजना घड़ा बंधावे आपरा रे नीर पावे चिकोर। गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की लेकिन मांयनू बड़ा कठोर। जरा महापुरुष आपां ने बात बताई के भाई रे गुरु ने करजो जाण, अरे पाणी ने पीजो थे छाण, जद बातां मिलेली राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। केड़ा गुरु नहीं सजना, एड़ा गुरु कांई काम का। गुरु लोभी चेला लालची, हिल मिल खेले डाव, दोनों हाथ ही डूब जावे बैठ पत्थर की न्याव। गुरु महाराज सजना कथा करता। गुरु महाराज कथा करता और गांव रे मांयने चोखी तरह सत्संग चालती। गांव वाला लोग गुरु महाराज के भेंट चढ़ावे, कोई 50 रुपया, कोई 100 रुपया, कोई 500 रुपया। गुरु महाराज कियो आपां त्यागियां लां कोनी। थोड़ी आवाज कम करो, लारो करो। अब सजना गांव वाला ने गुरु महाराज कियो, भाई रे मैं त्यागी हूँ, कोई ने रुपयो पैसो लूं कोनी। गांव रे मांयने चर्चा चाली के एड़ा महात्मा आपां रे गांव रे मांयने आयोड़ा है। तो सजना बी गांव रे मांयने कोई धनवान सेठ हा, मन में विचार करियो, आपां रे गांव रे मांयने इतना संत महापुरुष त्यागी संत रुपयो पैसो ले कोनी। सेठ जी मुनीम ने कियो, रे मुनीम, हालो आपां सत्संग रे मांयने और लाख रुपया ले आपां री दुकान रे मांयनू गल्ले में। मुनीम जी कियो, सेठां, मैं हुणी महाराज तो त्यागी है, रुपयो पैसो ले कोनी। सेठ जी कियो, जणे तो लाख रुपया लेवां, नहीं तो 10 रुपया ही लेता। गुरु महाराज त्यागी है, नहीं तो ये ले कोनी। आपां सत्संग रे मांयने पूरा गांव वाला के मुंडा के महाराज ने लाख रुपया भेंट करां, महाराज त्यागी है, नहीं तो ये ले कोनी। फिर गांव रे मांयने नाम हो जाए के भाई सेठ तो सेठ ही धर्मात्मा, राते रुपया लाख दे गया, पण महाराज नहीं ले तो सेठ ही कांई करे। अब सजना सेठ जी एड़ो विचार करे, मुनीम ने साथे ले लाख रुपया री थैली ले, चोखी तरह सत्संग रे मांयने जार बैठगा और सत्संग रे मांयने चोखी तरह गुरु महाराज सत्संग करे। यां करता करता सत्संग रे पीछे सेठ जी उठ्या, रुको महाराज रुको, भजन बहुत बढ़िया सुणाओ। महाराज मैं प्रसन्न हूँ, ए लाख रुपया महाराज मैं थाने भेंट करूँ। लाख रुपया रो नाम लियो और गुरु महाराज चेले ने कियो, रे चेला, जा लिया लाख रुपया रा थैला। अब सजना चेलो लाख रुपया लिया, अरे गुरु महाराज ने दिया। गुरु महाराज गोडे रे नीचे दाब रे कथा हरू कर दी। भगवान की कृपा भाई रे भजन कर लीजो। सतयुग हुयो 17 लाख 28 हजार वर्ष रो, त्रेता युग 12 लाख 96 हजार वर्ष को, द्वापर युग 8 लाख 64 हजार वर्ष को, ओ कलयुग 4 लाख 32 हजार वर्ष को है। सतयुग में सत धर्म होता, त्रेता में तप राची, द्वापर में पाठ फूला, कलयुग खाली सुमरना साची। यां कर सजना चोखी तरह आरती और भाव बण गयो, हगळा ही घरे जाता रिया। सेठ जी मुनीम जी बठे ही बैठा। गुरु महाराज कियो, सेठां थाने भाव मिल्यो कोनी? कियो भाव तो मिल गयो। ए मुठिया मखाणा ऊं भरिए पण भावे किने? गुरु महाराज कियो, किने अडीको जणा? सेठ जी कियो, मैं लाख रुपया ने अडीकूं। लाख रुपया को नाम लियो। गुरु महाराज कियो, रे सेठ भोळो करड़ो वे तो रात तू मने भेंट कर दिया। सेठ जी कियो, मैं हुणी गुरु महाराज थे त्यागी महात्मा हो। संत देख रे बोल्या, भाई 10 रुपया त्याग दिया, 20 त्याग दिया, 500 त्याग दिया, लाख लाख रुपया कोई त्यागीजे, वो तो एन की बलि ने अडीके। सेठ जी कियो, गुरु महाराज, केरा में खरबूजा ढूंढा, आकड़ा में आम, अरे माया में अळूझ गया, अब कोनी मिले राम। आ राम नाम री औषधि कदी ना निर्फल जाई, सजना अन्य रोग व्यापे नहीं, मां रोग मिट जाई। आ राम नाम री औषधि इन खाया खर्चा नी खुटे, इन सजना रात का अंधेरे में चोर ही कोनी लूटे। इसलिए सजना भगवान की कृपा मौको मिले तो रामा सामा करां। आज कोई भाई गई मिले, मिले तो बूढ़ा बडेरा राम राम करे, लेकिन आजकल आ म्हांकाली युवा पीढ़ी है जकी भटक रही है, छोटा छोटा टाबरां ने कांई हिकावे के बेटा राम राम नहीं, के टाटा बाय बाय हाय हेलो है, क्योंकि सजना आपणो सनातन धर्म आज कां कर जा रही है। रामा सामा क्यों करे बडेरा लोग? हैं? आ सजना रामा रामा सा इसलिए करे क्योंकि दो ने दो मिले बणे चार, बणे पीसा की जोड़, 64 कळा खिले जणा मिले हाथ। दो हाथ जोड़ रामा सामा करां, राम राम सा, राम राम सा। हाँ बोली, आपणे हाथ जोड़ रामा सामा करे, राम राम सा। पछे हाथ मिलावे दो आपां रा हाथ, दो री हामले का जणा बणे चार, 10 आपां री आंगळियां, 10 ही हामलो हाथ मिलावे जणा बणे पीसा की जोड़। अरे 64 कळा सजना कांई, मुंडे रे मांयने आपां रा दांत किता है? 32। रामा सामा करे जको निश्चित तौर हूँ हंस्या करे, राम राम सा, राम राम सा। मुंडे में दांत दिखे 32, 32 ही आपां का, 32 ही हामले का 64, 64 कळा खिले जणा मिले हात करोड़। हात करोड़ सजना कांई, आपां रे मनुष्य के शरीर के ढांचे का ए रूंगता है जका 3.5 करोड़ है। 3.5 करोड़ ही आपां का, इन 3.5 करोड़ ही हामले का 7 करोड़। विश्वास नहीं हुआ तो सुबह ही बैठ गिणना हरू कर दीजिए। हैं? और संतों ने लिखा है, अरे पहले जेड़ो प्रेम हमेशा कोनी रेवे रे, नेमी धर्म थारा छाना कोनी रेवे रे, बरस्योड़े री बाट बटाऊ बीरो केवे रे, काचे धागे ताणो तणियो, तणिया पेली टूटे रे। ओछे दळ रा नाडलिया बे बरस्यां पेली फूटे। इसलिए सजना प्रेम, सबसे प्रेम से, सबसे मीठा बोलो। वाणी ऐसी बोलिए रे मन का आपां कोई, अरे औरन को शीतल करे पहले आपो शीतल होई। मुंडे मूं मीठा बोलां, जणा सजना आगलो भाई के फलाणो आदमी भाई बड़ो मीठो बोले, यूं 2 मिनट आपां बात करां। सजना आ तो है आपां री बोली, क्योंकि आज सजना देखां जागरण सत्संग रे मांयने पहली हर चीज में राम जी रो नाम हो। खेत में निंदाण करता तो भज ले राम, कड़ब काटता तो भज ले राम, बड़ ले राम, हर चीज में राम को शब्द हो। जागरण सत्संग में पुचकारी चालती तो ये कहता लापसी राम, पूड़ी राम, फलका राम, सब्जी राम, शीरो राम, हर चीज में राम जी को शब्द हो। आजकल हुणो कठे ई? राम द्वारे संतां के जावां ना तो जरूर सुणां, लेकिन आपां जागरण सत्संगां में सुणां कोई नी। सजना हाची बात बताऊं, जगह जगह जागरण सत्संगां दऊने जावां, भांत भांत का पुचकारा आवे। दो कतली टेक दां, दो फलका टेक ही दां, हैं? दो चमचा गूंद पाक, हैं? अठे तो और भी भले ठीक है। सजना एक जगह जागरण दऊने गया, एक भाई जी बगलो ले रह्या मोटो और पूड़ियों भरियो कि हरसुख जी दो पूड़िया मेल दूं? मैं कियो जीवता रही। हैं? अब पूड़िया कद मेले, 1 मिनट के लिए विचार करो। एक भाई जी आया कि हरसुख जी ने पाणी दे दे, हैं? मैं कियो आ ई कमी ही, हैं? इसलिए सजना भाषा सुधारो, वाणी ऐसी बोलिए रे मन का आपां कोई, औरन को शीतल करे पहले आपो शीतल होई। ये पहले मन अपना परमोदो, पछ पावंडो दीजो। आ भक्ति मन भावे तो कीजो, जे ओ मांयलो मन ही कियो नी माने, तो दोष किसी देवता ने मती दीजो। के रात सत्संग में गया के फायदो हुयो कोनी। सजना फायदो जद हुए, सत्संग में आया हां, चोखी तरे भाव लगार आपां सत्संग सुणां, तो ई सत्संग रो नफो है। ए सजना अठे आयगा और बातां-चीतां कर ली, ए सजना जाता रिया, तो सजना के तो तिल कोरा भला और के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनूं दिनूं ही जाई, हैं? इसलिए हमेशा प्रेम और भाव से सत्संग सुननी चाहिए। केवे कबीर संत कोई संत भला पधारे, म्हारे जन्म जन्म का कारज। बोलो राम जी महाराज की। संगति करजो संत की, कांई नुगरे सूं काम। नुगरो ले जावे नरग में, बता संत मिलावे राम। संत मिलावे राम ज्ञान री जाजां चाढ़े, दे अपणा उपदेश नारगी बायर काढ़े। बायर काढ़े नारगी अमर बसावे धाम। संगति करजो संत की प्राणी कांई नुगरे सूं काम। तो महापुरुष लिखे हैं। ओ भाई, भजनी जेड़ो ही सुखी है नहीं, करके देखो रे विचारा वो। भजन किया सो नर तिर गया, पापी डूबा मंझधारा वो। भजन जेड़ो ही सुखी है नहीं। जय हो। धीमे धीमे गुरुजी पेला, ज्यारा पिता लिया लारा वो। ए राम रे नाम छोड़्यो, दुख सयो जी अपारा वो। भजन जेड़ो ही सुखी है नहीं। राजा हरी पटी रानी, रूपा मीरा और पारा वो। ये नाम पकड़े निरी बे पाया अमर किनारा वो। भजन जेड़ो ही सुखी है नहीं। जय हो। ये नगर उजड़ी धजी भारत सुल्तानी बुखारा वो। ये शेर बदलो गोपीचंद छोड़्या राजपाटी सारा वो। भजन जेड़ो ही सुखी है नहीं। कोटि कोटि संत मिल गया, लिया नाम रा आधार हो। अविलई राम हरि रे नाई पड़े, जिणरा दूर रे जमारा हो। भजन जेड़ो ही सुखी के नहीं। बोलो राम, बोलो राम जी महाराज की। अनंत कोटि संत महापुरुषों की। बोलो राम, बोल दो सही। आई भेलिया। सज्जना, संतों ने बड़ा सुंदर लिखा के भजन जेड़ो सुख नहीं। अरे करके देखो विचार, भजन करिया जका तो देखो तिर गया अर पापी डूबा है मझधार। क्यों? क्योंकि सज्जना आ राजस्थान की धरा धरती, आ भारत की पवित्र भूमि, सज्जना अनंत कोटि संत महापुरुषां की आ धरती। और सज्जना जसनाथ जी महाराज ने अवतार लिया था भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बीकानेर जिला, खतरियासर गांव, विक्रम संवत 1539, कार्तिक शुक्ल इग्यारस, वार शनिवार, पिता हमीरजी जाणी, माता रूपादे, गुरु गोरखनाथ जी को शब्द लाग्यो। मात्र 23 साल की अवस्था के अंदर समाधि में लीन हो गया। पर चेला रुस्तम जी महाराज हुआ, सज्जना दिल्ली पातशाह रे परचो दिखायो। पकड़ बणो तो साचा बणो और साचा दीजो उपदेश। फकीरां मति बिगाड़जो ओ भरत मुनि को भारत देश। तरवर सरवर संत जन चौथा बरसे मेह, और परमार्थ के कारण ओ चारूं धारियो। परमार्थी किण बोल्या करे सज्जना? पर नाव दूजो दूजे रे वास्ते भलो करिया करे, बिण बोल्या करे परमार्थ। जैसे आपां गांव रे मांयने प्याऊ बणाई, बा आपां रे वास्ते थोड़ी बणाई। गांव रे मांयने कोई यात्री बारू आवे, चाहे गांव का हर आदमी बठे पाणी पिए, इरो मतलब बिण बोल्या करे परमार्थी है। और सज्जना, परमार्थ इस संसार के मांयने आर आपां थोड़ो घणो ही नहीं करियो, इयां तो सज्जना चारो खार पशु ही पेट भरे, तो सज्जना आपां में अर बीं में कांई फर्क है? आया हां तो कुछ अच्छा करो सज्जना, गौ माता के लिए धर्म करो, कीड़िया कबूड़ा के नाम धर्म करो। क्यों? तुलसी इस संसार में धरा देखी दोय, यदि आपां ने धन की प्राप्ति है तो धर्म करो, और मुक्ति की प्राप्ति है तो बैठ भगवान के नाम को सुमरण। याद करो सज्जना, आज हूं 700 साल पहला नरसी भगत परमार्थ करियो। 14 करोड़ की संपत्ति आपके गुरु पीपो जी के कहने पर गरीबां रे मांयने बांटी, पूरी संपत्ति को दान कर दियो। कने कीं कोनी राख्यो। गांव रा लोग कहता रे नरसी, थारे भाणकिया रो ब्याव है, 14 करोड़ की संपत्ति तो तू गरीबां में बांट र बैठ गयो, अबे कांई है? नरसी जी कियो, म्हां कने एक चीज है। के किसो? गोविंद बोलो हरे गोपाल बोलो, राधे रमण हरे गोविंद बोलो। गांव वाला लोग कियो रे नरसी तू भोळो है, 14 करोड़ की संपत्ति तू बांट दी। मायरे की पत्रिका आई, जद सज्जना नरसी जी सूरदासां ने लेर गाड़ी रे मांयने तुम्बा भर लेर गया। लेकिन सज्जना कर्मां की रेखा टाल्योड़ी नाई टळे, लख घोड़ा लख पालकी लाखां पर सवर ढुळे। अर सज्जना हरिचंद जेड़ा राजवीर एक दिन हरिचंद घर नीर भरे। गाड़ी तुम्बां री बिगड़ी, नरसी जी कियो अब करां तो करां कांई? मायरे में चालणो। बी टेम भगवान सज्जना किसनो खाती को रूप बणायो। आर पूछ्यो नरसी जी ने, कियो नरसी जी कांई मामलो, गाडुली बिखर गई? सूरदास जी कियो थे कुण हो? भगवान कांई कहियो, अरे किसनो म्हारो नाम जात रो। खाती। अरे गाडोली रे दे दूं भगतां पाती। अरे पाती दे दूं गाडोली रे, कर दूं गाड़ी त्यार। गाड़ी में बिठा लो म्हाने, जाणो है नगरी अणजार। भगवान सजना भगत के लिए खाती को रूप बणायो और नरसी भगत की गाड़ी ठीक करी। भगवान ने कियो, रे नरसी जी, थोड़ी दूर मने ही ले लो, मने ही चालणो है नगर अणजार। सूरदास जी कियो, महाराज हेंकारो मत भरजो, तूमड़ा फोड़ेला। कियो, म्हांकने जग्या कोनी। हैं? भगवान कियो, कोई बात नहीं। जद नरसी जी सजना हगा रे नगर अणजार पहुंचा, हैं? क्योंकि सजना चोखा हगा हुए तो चोखा डेरा हुया करे। मन में विचार करियो, ओ नरसी तो तूंबा लेर आयो है। पूछतो आदमी हाथे एक ही दिखण आलो आदमी है कोनी, हगळा ही सूरदास ही सूरदास हाथे आंधा ही आंधा। पूछता में खाली नरसी जी एक ही। नरसी जी के बेई जी आ जगह मन में विचार करियो, एड़ा हगा का तो एड़ा ही डेरा होणा चाहिए। बडेरा की कोई 20-30 साल पुराणी हाळ ही, जकी रे मांयने चींचड़िया अर चोर अर सजना जुआ घणा हा, बठे नरसी जी को डेरो होई गयो। ए सजना आज भी आपां चीज देख लिया। अरे धनवंती रे कांटो बागो, खबर लेवे सब सोई रे। निर्धनियो डूंगर माथो पड़ गयो, जाय नी पूछे कोई रे। सजना, धनवंती रे पग में कांटो बाज जावे तो गांव रा 50 लोग जाता रेवे, कितोक दोरो चुभ्यो, कठेक चुभ्यो, कांई मामलो है। ए निर्धन आदमी सजना आकड़ पड़ जावे डूंगर माथूं, लोग गांव वाळा बातां करे के भाई फलाण जी पड़ गया, लई गयो, के एक पग ढिकाई ले, एक टूट गयो तो कोई बात कोनी है। नरसी जी 3 दिन तक सजना नरसी जी ने पुछगारी करण कोनी आया, पुछगारी। सूरदास जी कियो, नरसी जी, भूखा मरता को पेट पावड़िया में पड़ गयो है। ए चींचड़िया चोर ए घणा और खावे। हैं? नरसी जी कियो, हगा हरबरा करे कोनी, चींचड़िया तो ले आपका नहीं करी। हैं? सजना, गांव वाळा लोग नरसी जी के हगा ने कियो, गलती है तो थारे हगा री है नरसी जी, के आ सूरदास ने बापड़ा आंधा आंधा क्यूं भूखा मारो? बी टेम सजना पुछगारा 3 दिनां री बूसेड़ी खिचड़ी लेर पुछगारी करने गया। सूरदास जी जीमण लागा, कियो रे पुछगारा, खिचड़ी भी लया भाई, 3 दिन लया भाई, बूसेड़ी लया। पुछगारा मसकरी करे, कियो महाराज, थे 80 ऊपर साल ले लिया तो जीभ को हवाद मिट गयो, खिचड़ी तो तुरत तुरत की है। बी टेम रे मांयने नरसी जी के आंख्यां रे मांयने पाणी, आज म्हारे आ दशा। हे सांवरा, क्योंकि सजना भक्ति के बस में है भगवान। भगवान सांवर सेठ रूप को रूप बणाई और पोटड़ी लेर आया, कियो रे नरसी, 14 करोड़ की संपत्ति गरीबां रे मांयने बांटी, ए धर्म करे जका रे म्हे चार गुणो लिख्या करां। ले ओ थारे भाणकी रे मायरो, कितो मायरो बूझ्यो? सजना 14 का 14, 14 दूणा 28, चौथी बियाला, चौथो 56 करोड़ का मायरा नरसी भगत के भरा। ऐसा सजना नरसी भगत भारत के अंदर जूनागढ़ जिला काठीवाड़ा, प्रांत पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यावण दास, पत्नी जेठू बाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसतराई। गुरु पीपो जी को शब्द लाग्यो, नरसी संगत पीपो जी की कीनी सुई पर बात अड़ी। 56 करोड़ का हरि ने भर दिया मायरा, आप होया खुद हरि। एर आ सत्संग अमर जड़ी, जे कोई भगत लाभ लेवे जके ने खबर है पड़ी, हैं? इसलिए सजना आया हां तो कुछ अच्छा करो। संतों ने लिखा है, करो तो आछी करो रे, बुरी विचारजो नाय, कसर पड़े जेड़ी करजो मती, इण ओछी उमर के माय। हैं? करो तो आछी करो रे, बुरी विचारीजो नाई, रे कसर पड़े जेड़ी करीजो मती भायां, इण ओछी उमर के माई। कर लेणा खरी कमाई रे, ले लीजो थे बहुत भलाई, क्योंकि सजना कब कब आणो वेला इण मानुष जन्म के माई। याद करो सजना, पाबूजी राठौड़ हुया भारत के अंदर, राजस्थान के अंदर, फलोदी के कंधे कोलूगंड के अंदर परमार्थ करियो। देवल बाई चारणी के गायां रे वास्ते झगड़ो झेलियो। पाबूजी राठौड़ कालूमंड के अंदर पिता धाधल जी, दादो आसतम जी, अमरकोट सूरजमल जी सोढा की पुत्री फूलंदे रे साथ में चौरिया में बैठा फेरा खाविया। देवल बाई चारणी की गायां की पुकार सुण झगड़ो झेलियो। झगड़ो झेलता झेलता अपने प्राणों की आहुति दे दी। आज कालूमंड के अंदर पाबूजी राठौड़ का खेड़ा बाजे। हैं? याद करो, गौ माता के खातर वीर तेजो जी महाराज हो गया। हैं? भारत के अंदर, राजस्थान के अंदर नागौर जिलो मातर 15 किलोमीटर जोधपुर हाईवे मातर करनाल गांव, धोलिया जाट, विक्रम संवत 1130, माघ शुक्ल पक्ष 14, बार गुरुवार, पिता ताड़ जी, मोहितरा जी, नरपाल जी, उदयराज जी, माता रामकुमारी बेन राजल, गौ माता के खातर अपने प्राणों की आहुति दे दी। जननी जणे तो ऐसा जणे, भगत दातान के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी, थारा मती गमाजे। हैं? जरा महापुरुष लिखियो भाई, भजन जेड़ो सुख नहीं के भजन कुण करिया, दिन दिन धुरजी पिलाद ने, ज्यारा पिता लिया लारा। बे राम जी रो नाम छोड़ियो कोनी, दुख सहियो अपार। प्रहलाद भगत एक राम जी रो नाम पकड़ियो, हिरणाकुश सजना कियो रे भगत प्रहलाद, तू राम जी को भगत तो बण्यो है, लड़को म्हारो है, पूरो रह चुका हूँ। नगरी म्हारो नाम लेवे, तू राम जी रो लेवे। प्रहलाद जी कियो, पिताजी, है ज्यों है ओ राम जी को नाम। पिताजी, आ राम दड़ी चौड़े पड़ी रे सब नर खेलो आई, इरे मईने ऊंच नीच को कारण नहीं, इने जीते जको ई ले जाए। 51 प्रकार की कसौटी हिरणाकुश ने भगत प्रहलाद को दी। 52वीं बार के मईने हिरणाकुश खुद तलवार लेर पहुंच्या। अब बता बो राम कठे, मैं थने म्हारे हाथों खत्म करूं। बी टेम भगत प्रहलाद कियो, पिताजी, तो में राम रे मो में राम, ई खम में राम, खड़ग में राम, सब जगत मेरो राम राम। हिरणाकुश के तू तो कह दे, ई खम रे मईने राम जी है। प्रहलाद जी कियो, पिताजी पक्का है, हाँ? एक देखो तो खरी। हिरणाकुश ने रीस आई, खंभे रे सजना जोर ऊं ठोकी। भगवान के घर सजना देर है पण अंधेर कोनी। भगवान खंभ पाड़ और सजना नरसिंह रूप धार और हिरणाकुश के मेलां रे मईने आया। हिरणाकुश पूछ्यो, थे हो कुण? भगवान कियो, मैं विष्णु हूँ। अठे के आया। भगवान कियो रे हिरणाकुश, हाची बात बताऊं, मैं तने खत्म करने के लिए आयो। हिरणाकुश कियो, महाराज भोळा गला, थाने गुरु भगवान विष्णु केवे, मने कोई खत्म ही कोनी कर सके। मैं शंकर भगवान कनूं सब मौतां पर कब्जो कर लियो। भगवान थे मारो तो मने कीकर मारो? भगवान विष्णु कियो रे हिरणाकुश, होच मत कर, आज तेवड़े री आयो। बता किसी मौतां पर तने कब्जो है? हिरणाकुश कांई कहियो, बारे मरूं ना संवरा, मायने मरूं ना, दिन का मरूं ना मैं, रात रा मरूं ना। भगवान, मैं दिन का मरूं न कोई रात का रे, बारे मरूं न कोई मायने। भगवान कियो रे हिरणाकुश, बारे मरे न कोई मायने, ले ओ थळी भस्म। नहीं तो बारे है र नहीं मांई है। और कियो संवरा, ऊपर मरूं न कोई नीचे। भगवान अधर कर लियो जांघां पर, हिरणाकुश देख ले, नहीं ऊपर है नहीं नीचे है। दिन का मरूं न कोई रात का, भगवान कियो, दिन है न कोई रात, आधो दिन तो मायने है, आधो बारे, बोल बोल हिरणाकुश। हाँ? और कोई भगवान नर मार सके न कोई पशु, कियो नहीं तो नर है नहीं पशु, आधो तो म्हारो नर को रूप, आधो म्हारो है सिंह को रूप, जरा नांव पड़ियो नरसिंह अवतार। कियो शस्त्र मरूं न कोई पाती, भगवान कियो रे हिरणाकुश, कोई शस्त्र है न कोई पाती, ए नुक रिया। और बोल, कियो भगवान, ए तो कई थे चेंज कराई गया। एक बात बताऊं के 12 महीना में कोनी मरूं मैं, शंकर भगवान ने करियो वर पायो। चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावण, भादो, आसोज, काती, मिगसर, माह, पोह, फागण, हमें कांई करो? भगवान कियो रे हिरणाकुश, ले ओ इदक मासो, कणी जेठ दो रे कणी भादवा दो। सजना, भगवान ने इदक मासो घाल्यो, लाडली वाला आसो दो। ओ इदक मासो जको आया, हिरणाकुश को खत्म करने के लिए भगवान ने इदक मासो। कियो 15 पगवाड़ा में कोन मरूं। एकम, बीज, तीज, चौथ, पांचू, छठ, साते, आठे ने अमावसू पूनम ताई। भगवान कियो ले हिरणाकुश, आ एकम बीज भेळे आ न्यू तोटे। भगवान तिथि चेंज कर दी। जणा आज एकम बीज आपां रे भेळे आवे। और कांई करां सांवरा, बच्यो ही कोनी। सजना, हिरणाकुश को खत्म करण लागा, प्रहलाद जी हाथ जोड़ लिया, म्हारा पिताजी अधोगति में जाता रही। भगवान विष्णु कियो रे भगत प्रहलाद, म्हारे हाथों ही खत्म हुए जको ही तो मोक्ष ही पावे। होच मत कर, तू एड़ो म्हारो भगत, 21 पीढ़ी में थारी तारूं ना। तो सजना, ब्रह्मा जी रा मानस पुत्र मरीचि, मरीचि रा कश्यप ऋषि, कश्यप ऋषि का हिरणाकुश, हिरणाकुश के भगत प्रहलाद, प्रहलाद के लड़को विरोचन, विरोचन के लड़को राजा बलि, बलि के लड़का हुआ था बाणासुर। ऐसे करके भगवान ने 21 पीढ़ी को तारा। प्रहलादो सत्संग सिरियादे की कीनी, नाम की जान पड़ी। अरे ताता खंभ किया हिरणाकुश, आ खंभों बात भरी। ए सजना, सत्संग अमर जड़ी, भगत कोई लाभ लेवे जके नी खबर पड़ी। जणा के दिन दिन ध्रुवजी प्रहलाद ने ज्यारा पिता लिया लारा, राम जी को नाम छोड़्यो नहीं, दुख सह्यो अति भारा। हाँ? जणा के भजन करिया राजा की पटराणियां रूपा मीरा और तारा। रूपांदे भगत हुई सजना बाड़मेर के अंदर, राजस्थान बाड़मेर जिला मालाणी प्रदेश दूधवा गांव, विदुर जी भाटी की लड़की उगम जी को शब्द लाग्यो। भगवान की एड़ी कृपा हुई सजना, थाली रे महीने बाग लाग्यो। क्यों? क्योंकि सजना अंदर होना चाहिए विश्वास। भगवान के प्रति आपां सजना विश्वास राखां तो सजना दऊण आळो सांवरो ही है। कीड़ी ने कण राम जी पुरवे, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी आकाशा उड़े, बीने भी राम जी चुगो चुगाई। राम जी का राख भरोसा भाई, जे तू राखे राम भरोसो तो घट में कमी ना रेवे। 1 मिनट के लिए सजना विचार करो, कुण होची के एड़ो बंगलो बणी? होची? आज 10 साल पहला होच्यो? समय का कोई भरोसा नहीं। इसलिए म्हारो एक ही कहणो है सजना, कदी दूसरे ने देख करी दुखी नहीं होणो। मने सजना आज गर्व है कि देवासी समाज रे मांयने इतो मोटो बंगलो, एड़ी एड़ी देख रिया, क्योंकि समाज आगे बढ़ी, आगे बढ़ी है। मैं हाथ जोड़ आपने निवेदन करूं कि गुजरती आपको लज्जा चराना है जो टाबरां ने मती भेजा करो, पढ़ाया करो, क्योंकि आपां शिक्षित बणावां तो भगवान की कृपा आ लीला लेर हुए। दऊण आळो सजना सांवरो ही है, करत करत अभ्यास जड़ मति होत सुजात, ऋषि आवत जावत देखो सजना सिला पड़ी पड़े है निशान। हैं? कर्म अच्छो करता रहो, हैं? आज भगवान की देखो कृपा है। लेकिन सजना आजकल मैं जिंदगी रे मांयने देखा कई लोग कांई है, पड़ोसण हू क्यों दुखी हुए? कांई भाकर जी, हैं? पड़ोस के हू क्यों लोग दुखी है? झोंपड़ा हुए कन्ने पड़ोस वालो दो मंजिल बिल्डिंग ठोकाई लेवे ना, झोंपड़ा वालो आखो दिन टेंशन ले कटु लागे बैठो, हाथ ठोकाई, आखो दिन यही करी। अब सजना इयां कितना कोई झोंपड़ो छे? भगवान से प्रार्थना करो, आज अठे कृपा करिए तो काले म्हारी कृपा कर दो, तो सजना कृपा कर देई। अरे मन रे मांयने आपां थोड़ो घणो एड़ो गलत भाव राख्यो तो सजना कोई लेणा है न कोई देणा, क्योंकि अंचा बरसे रे मंचा बरसे रे मंचा रूपी काम करे। अरे राखे भरोसो राम जी रो, जरा राम जी बेड़ो अपारो पार करे, हैं? इसलिए सजना अच्छा करो, हैं? जणा के नगर उजड़ी तज दी राजा भरतरी, सुल्तान ने तज दिया बुखारा, शेर बंगाला गोपीचंद ने तज दिया, छोड़िया राजपाट सारा, हैं? आज देखो भगवान की कृपा है, चोखो सत्संग रो आयोजन राख्यो है, घर को नांगल है, रुपयो पैसो होगो तो भी आपां भगवान ने याद करिया, करणो चाहिए, हैं? क्योंकि हाथ काम मुख राम, हृदय में राखीजो भाई साची प्रीत, दरिया सुमरण कर लीजो राम जी रा, आ ई है उत्तम रीत। और संतों ने लिखा है, दुख में सुमरण सब करे रे, सुख में करे न कोय। जे सुख में सुमरण करे तो दुख कांई रा होय। हाँ? दुख पड़े जणा तो हगळा ही करे, लेकिन सुख में करे ना, वा चीज अलग ही है। एक कोई बीनणी भजन करती, छोटो उदाहरण है, ध्यान लगा सुणजो। बीनणी भजन करती, माळा फेरती, तो हासवाळी घणी। बीनणी ने कह्यो, बीनणी, घर रो काम तो हुवे कोनी, कांई माळा फेरे, जा बाड़ो साफ करां। बीनणी गी बाड़े रे मांयने, मन में होच्यो, भगवान भजन करे जकां रे तो कीं कमी कोनी राखे। मैं एड़ी थारी भगत, फिर भी आ एड़ी इतनी अड़ी हासू। बीनणी बाड़े रे मांयने गी, बाड़ो मोटो, मन में विचार करियो कि ओ बाड़ो तो आपूं साफ हुवे कोनी। बीनणी भगवान ने याद करिया, हे सांवरा, किया करे नी विश्वास राखे जके रो थे बेड़ो पार करो। सांवरा, थारा भजन करणा तो है म्हारे हाथ, अर ओ बाड़ो साफ करणो है थारे हाथ। भगवान की एड़ी कृपा हुई सज्जना, बाड़ो 5 मिनट में साफ। बीनणी ने विश्वास आयगो कि राम नाम में नफो जरूर है। सज्जना, बीनणी खाती खाती घरे आई। हासू कह्यो, ये बीनणी बेगी घणी आई। बेगी पछे कांई आवे? जार देख लो, हासू जी बाड़ो साफ है। हासू गी भी बाड़े रे मांयने, मन में विचार करी रे, ओ बाड़ो तो 2 दिन ही आपूं साफ होतो कोनी। ओ बाड़ो 5 मिनट में बीनणी कीकर साफ करियो? हे बीनणी, ओ 5 मिनट में बाड़ो कीकर साफ हुयो? बीनणी कह्यो, सब भगवान की कृपा है। कह्यो, म्हारे तो कदे हुई कोनी 50 सालां में कृपा। बीनणी कह्यो, इयां थोड़ी हुवे हासू जी। हासू कह्यो, बीनणी, मेहमान आवण वाळा, बाजरी पीस। बीनणी चौक में ऊभी रेर, भगवान भजन करणो तो म्हारे हाथ, अर आ घट्टी फेरणी थारे। भगवान की कृपा हूं सज्जना, बा घट्टी फिरण लागी ऑटोमेटिक है। हासू ने धूजणी छूट गई। बीनणी पगां में पड़ी, हे बापड़ी, थारो लागे अब डर। बीनणी कह्यो, हासू जी, डर केरो लागे? कह्यो, बापड़ी, भगवान थारे इतो कियो करे। भगवान ने तो कह्यो भजन करणो म्हारे हाथ, बाड़ो साफ करणो थारे हाथ, भगवान बाड़ो ही साफ कर दियो। भगवान थारे 5 मिनट में घट्टी फेर दी। काल ने बापड़ी तू म्हूं लड़ लेवे, तू तो हाथ जोड़ ऊभी रहिजे, भगवान भजन करणो तो है म्हारे हाथ, अर आ हासवाळी कर लिए, ईने उठाणो थारे हाथ। तो बापड़ी 1 मिनट में म्हारा अठूं फेंकड़ बोला। हैं? जणा महापुरुष लिख्यो भाई, दुख में सुमरण सब करे, सुख में करे ना कोई। जे सुख में सुमरण करे तो बांरे दुख कांई नहीं होई। ये सज्जना महात्मा ने लिखा है, बड़ा सुंदर। तो कांई महात्मा बतावे है। गो माने जिणे दिन संत मिल जाए, अरे वही दिन लेखा में। ये लेखा में, पणी लेखा में। माने राम सभा मिल जाए, वही दिन लेखा में। जय हो। जय हो। ये जल मई कूम कूम मई जल है। ये जल बिच तरंग समाये, वही दिन लेखा। दिन संत मिल जाए, कोई दिन लेखा। जय हो। संतां रे चरण कमल रज वंदत। ए चरण कमल री पिटाई हुई विधरेखा में। दिन संत मिल जाए हुई विधरेखा हरि मई संत, संत मई हरि है। ए हरि जिसे अंतर नाय हुई विधलेखा में। केवे रविदास संतां री महिमा। ए कोटि रे करम कटि जाए हुई विधलेखा। संत मिली जाए हुई विधलेखा। बोलो राम जी महाराज की। बोल भरो, कह निकल रहा है। जय बोल दिया करो। क्यों सजना, आपां होचां के जय हूं कांई हुए। बच्चो ही होचे कि आपां यस सर नहीं केवां तो कांई हुए। स्कूल में बच्चो जावे, मास्टर जी हाजरी बोले रजिस्टर के मांयने, हाजरी नंबर 1, बच्चो कांई किया करे, यस सर, जणा कांई लागे, प्रेजेंट P। बच्चो स्कूल भी जातो रेवे, क्लास रे मांयने बैठो भी रह जावे। अर हाजरी मास्टर जी बोले, हाजरी नंबर 1, हाजरी नंबर 2, अर बच्चो यस सर नहीं बोले ना, तो प्रेजेंट को लागे नी बेटा, एब्सेंट लग गया करे। हैं? आपां मारवाड़ी में कहो तो ना के रोया बिना माई बोबो कोन दे। हैं? तो आपां अठे JR नहीं बोली तो परमात्मा के घर एब्सेंट लिखी गई। बस भगवान केवेला कांई सत्संग सुणी के हां, देवासी परिवार में सुणी, सुखवासी में। कि भाई थारे तो एब्सेंट लागोड़ी है। क्यों? क्योंकि ज ही को बोली। हाँ? इसलिए हाजरी लगाणी है तो ज जरूर बोलणी, क्योंकि भाव राखो परमात्मा रे मांयने। हैं? बोलो राम जी महाराज की जय। नाम राम जी रो लो, जयकारो लगाओ जका जुगो जुग जियो। हाँ? इसलिए सज्जना हमेशा नरमाई राखो, हाँ? नरमाई में नफो घणो, कड़ाई में आंटा। कड़ाई देखो सज्जना राजा रावण करी जणा राम जी काढ़िया चोखा आंटा। 1 मिनट के लिए विचार करो सज्जना, एक बात मैं कहूँ के आपां कने चाहे कितो भी धन हो, कितो भी पैसो हो, लेकिन सज्जना कदी अहंकार मती करना, अभिमान कदे भी नहीं करना। 1 मिनट के लिए होचो सज्जना, आज लाख रुपया हुवे जरा हाथ नहीं रखा, रुपया लाख है, कांई अड़ी है की सज्जना, रावण कने सोने की लंका है। राम जी रो अग्नि बाण नाभि रे मांयने रावण के लाग्यो, रावण हलके हांस लेवो। जरा राम जी भेज्यो लक्ष्मण ने, कियो रे लक्ष्मण जा तू रावण कनूं ज्ञान ले ले। लक्ष्मण कियो भाई साहब, थारे हाथे रे ई रावण कनूं ज्ञान। राम जी कियो रे लक्ष्मण, रावण बहुत ज्ञानी है, वो वेदां रो जाणकार है, जात को ब्राह्मण है। ज्योतिष विद्या रावण की चलायोड़ी लक्ष्मण, जा समय जातो रे तू ज्ञान ले ले। लक्ष्मण गियो रावण कने, सज्जना रावण बोलियो क्यों? लक्ष्मण पाछा आया राम जी कने, कियो भाई साहब, थे तो कहो रावण कनूं ज्ञान ले ले, ई हाल कल्याण बीती बीती है, बाण लागो तो। राम जी कियो रे लक्ष्मण गयो कने हो? लक्ष्मण कियो प्रभु गयो तो मैं माथे कानी, तो थारे कांई लंका लेणी, माथे कने केने गियो? जात को ब्राह्मण है, ज्ञानी है बड़ो, पहले इसके चरण छुओ। नैनो बणजारे नानका, राई रा बांटा 20, अरे 20 मूं 30 हुवे जद मिले जगदीश। लक्ष्मण गयो, जार रावण ने दंडोत करियो। रावण कियो रे बोल लक्ष्मण बोल, कांई काम आयो? एकाध और ठोकणी है तो ठोक दे भले ही। हैं? लक्ष्मण कह्यो नहीं, मने राम जी भेज्यो है प्रभु, मैं थां कनूं ज्ञान लावण वास्ते आयो हूँ। रावण कियो रे लक्ष्मण, हाल तने ज्ञान हुयो ही कोनी। लक्ष्मण, संसार में मैंने सबूं मोटो ज्ञान बताऊं, आगे काम आवेला के कांई। हे लक्ष्मण, शुभ काम रे मांयने कदी देरी नहीं करणी, अशुभ काम रे मांयने कदी जल्दबाजी नहीं करणी। हे लक्ष्मण, म्हारा कई शुभ काम हा जका रे मांयने मैं देरी करतो रियो, देरी करतो रियो, आज मैं देख के करण जोगो ही को रियो। लक्ष्मण पूछ्यो रावण ने, कियो थारे कांई करणा काम बाकी रह गया? रावण कांई कह्यो, कियो रे लक्ष्मण, कई काम हा, चंद्र करतो नी कलंक जाय जमपुरी ने मारूं, धर्म खंड पर टेक मैं शेष को भार उतारूं, सोनो देतो सुगन अग्नि मूं धुओं निकालूं, सरगा पेड़ी बांधतो र सेंदे मिलता जाई, पहली पुत्र कोनी जावतो र पहला जावती माई। रावण केवे रघुनाथ जी अंत समय अब की भई, लाख साल और जीवतो तो ए बातां करतो ही सही। हे लक्ष्मण, मैं कह्यो अग्नि मूं धुओं मेट देऊं, होने रे मांयने हुगन कर देऊं, बाप पहली बेटे ने कोन जावण दूं, समुद्र मीठो कर देऊं, सुरगा पेड़ी बांध देऊं, एड़ा म्हारा शुभ कार्य जका ने मैं कह्यो आने तो काल ही कर ले, टाइम घणो ही पड़्यो है। काल काल करता लक्ष्मण मेरा टाइम चला गया। अशुभ काम हो सीता जी ने हरणे को, बीं मांयने मैं 1 ही मिनट देरी करी कोनी। जे देरी करतो रहूं, देरी करतो रहूं, तो म्हारो कांई ठा दिमाग घूम जावे रे, मैं ओ गलत काम करणो बच जातो तो म्हारी जीव बच जाती। हे लक्ष्मण, अशुभ काम रे मांयने कदी जल्दबाजी नहीं करणी। सज्जना, सबसे बड़ा ये ज्ञान है, ध्यान रखणा। कदे भी आपां दिमाग रे मांयने गलत काम करने की सोचां, आपां होचां के कांई हुवे, कर दो और कर दो, इत्ते को के हुवे। सज्जना, बीं काम ने टाळतो रहणो कि आज नहीं काले करां, आज नहीं काले। सज्जना, आपां रो दिमाग कणी ठा ई आया करे और आपां भी गलत काम करणो बच जाया करे। रावण कह्यो रे लक्ष्मण, अशुभ काम से कदी जल्दबाजी मत कर। एक सबसे बड़ा मोटो और ज्ञान बताऊं के कांई के लक्ष्मण, संसार के मांयने सबूं मोटो कोई है? आपरो भाई। मैं राम जी हूं हर चीज में बड़ो। जाति रे मांयने राम जी है क्षत्रिय, मैं हूं जात को ब्राह्मण, जाति में भी बड़ा हूं। वेदां को मैं जाणकार, परिवार 1.25 लाख को म्हारो परिवार बड़ो है। थारे राम जी रे कांई ठा अयोध्या रे मांयने महल सोने रो है, लेकिन मेरे ये लक्ष्मण पूरी लंका सोने की है। राम जी अयोध्या का राजा है, मैं पूरी लंका को राजा हूं। लेकिन आज मैं क्यों हार्यो? राम जी के हाथे थे हगळा भाई हाथे हो, अरे म्हारो भाई विभीषण ने म्हारे हाथे कोनी। जार राम जी ने पूछ, लक्ष्मण, म्हारे मरणे को भेद कुण बतायो? म्हारलो भाई विभीषण बतायो, जरा केवे घर फूट्या रावण। हे लक्ष्मण, भायां की भीड़ तो भायां तणी भागे, भाई रूसे जणा पड़ोसी को मौको लागे। संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, अरे मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात। चाहे दिन हो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। ए सजना, भायां में भलपण हुए जणा बैरी माने काण। ए टींटोड़े संबंध उणी लिया इण परिवारां के पाण। लक्ष्मण कान पकड़ियो, राम जी कने गया, कियो प्रभु आंख्यां खोल दी भाई साहब, हैं? ऐसा रावण सजना बहुत बड़ा राजा था, सोने की लंका थी, माया हया परिवार, कोई प्रकार की कमी कोनी। ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जैड़ा भाई, कुंभकर्ण जैसा भाई, विभीषण जैसा भाई, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का, मंदोदरी जैसी पत्नी, हेमा जैड़ी सासू, सुंड जैसा नाना, मारीच जैड़ा मामा, तारका जैड़ी नानी, सुपरखा जैड़ी बेन। लेकिन सजना, अनीति हूं जाता रेवे राज, तेज और वंश। अरे तीनूं ताळा दे गया रावण केरो कंस। सजना, अनीति करे जका घोड़ा मैदान में थाके, अरे विश्वास राखे जणा फळ पाके। महापुरुष रा शब्द देखो सत्संग में पाके, जणा किती स्वर्गवासी की धरती पर राम सभा भगत चाखे, जका ने राम जी घणे होरा राखे, नहीं जका चारां कानी ऊभा घणे झांके, कोई पल्ले पड़े ने कोई बात है। जणा के माने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वो ही दिन आसी लेखा। संत शब्द आवे जो सजना आपां कांई होचां के भगवो ले लियो, ईरो मतलब संत है। सजना, भगवो 500 रुपया मीटर, 250 रुपया मीटर घणो ही बाजार में मिले है। 5 मीटर लार कोई पलट ले, सजना, कोई जरूरी नहीं है संत है। हैं? महाराज को नाम घणो ही शीतलदास, भगवो चोखो बानो, महाराज ने छेड़िया पर ये बोबलदास, तो बे महाराज ही काम का है कोई। संत का सजना एक ही तात्पर्य, ढाई अक्षरां रो शब्द आवे। से को मतलब हुए शीतलता। जके आदमी के अंदर शीतलता है, जके के अंदर नम्रता है, जके कने काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार को त्यागे, वो सजना होता है सच्चा संत। आपरे मांयनूं संत है, एक गुण है तो आप ही संत हो। जरूरी कोनी भगवो लेणे की। धना भगत हुया सजना, भगवा कोनी लिया। गृहस्थ रे मांयने रेर भजन किया, भगवान तुम्बां रे मांयने हीरा निकलिया। हैं? कुण जाणे श्याम थारी अजब निराळी माया ने, त्रिलोकी को नाथ जाट घर रह गयो। राजस्थान के अंदर टोंक जिले के अंदर धोनकला गांव, पनोदी अजमल का लड़का, माता का नाम रेवा देवी, गुरु का नाम रामानंद जी। हैं? भगवान की एड़ी कृपा हुई सजना, तुम्बां रे मांयने हीरा निपजा, झट तुम्बां रे मांयने हीरा निपजा, 8 बज मोती सागर बांध बण्योड़ो, कभी धोनकला जाओ तो दर्शन करना। हैं? ऐसे संतों की धरती है, हैं? जणा के भाई संतां रे चरण कमल रज वंचित, झट संतां रा चरण मंडे, रज नाव सजना आ मिट्टी पवित्र हुया करे, क्योंकि आज अठे सत्संग हुई है सजना, अठे जग्या आ बड़ी पवित्र हुई है सत्संग कराणो। कीकर के आंगणो पवित्र शुद्ध भई भवना, अरे हरिजन बैठा हरि का गुण गावना। हरिजन किने किया करे सजना? हरि नाव परमात्मा को, जन नाव जनता को, जन यानी भगवान, भगवान के भगत ने किया करे हरिजन। और कबीर साहब ने लिखा है, ओ मिले मने हरिजन मिलीजो रे, दुरीजन दूरा रहीजो रे। मिले म्हाने, संत जन मिलीजो रे, ओ दुर्जन दूरा रहीजो रे। हरि में संत, संत मांहि हरि है, हरि से अंतर नाहीं। सज्जना, इयां कदी नहीं होत नी के सत्संग में बैठा और सत्संग में है कांई। बहुत बड़ी सत्संग है। यदि आपने बाहूं 1 घंटो ही सुण ली ना, तो सज्जना आपरो बेड़ो पार है। एवा यो एवड़ थरा तो सज्जना, सारी सत्संग चालती तरह संत महापुरुष कह्यो कि ओ सत्संगत में चालिए रे तज माया अभिमान, जितना पावणा आपां हामी धरां उतने यज्ञ के समान। एवाड़ियो मन में विचार करियो रे, जिंदगी गमा दी। इतनी मोटी सत्संग है जरा आज हालो आपां सत्संग में। आज आपां रा पावंडा गिणो, कितना पावंडा हुए? 1, 2, 3, 4, इयां करता करता सज्जना 99 पावंडा रे माथे सत्संग आई। एवाड़ियो चोखी तरे पाळगोटी लगाई बैठगा, ए चोखी तरे सज्जना भाव सत्संग सुणियो। अरे आप भाव लेर एवाड़ियो पाछो रवाना हुयो आपरे ललिया चरण हरू कर कर। बी नगरी रे मांयने सज्जना एक राजा जके रे कोढ़ री बीमारी, कोढ़ री। और संतों ने भी लिखा है के जागे रोगी रे, के जागे भोगी रे, के कोई जागे चोर, के कोई जागे देखो भगत राम रा, ज्यांरे लगी राम सूं डोर। के जागे रोगी रे, के जागे भोगी, के जागे कोई चोर, के कोई जागे देखो ए भगत राम रा, ज्यांरे लगी है राम सूं डोर। राजा के कोढ़ री बीमारी लसी पड़े, बी नगरी रे मांयने कोई संत महापुरुष आया, संत मिल्या इतना टले रे काल जाल सब सोट, अरे निमण पड़िया गिर पड़े लख पापन की पोट। राजा संतां ने दंडोत करिया। संत कियो, राजा खुश रहो, मौज करो। कियो, कांई मौज करां, कांई मौज करां? महाराज, म्हारे कोढ़ री बीमारी हरीर पर पड़े है रसी। थे महाराज पूगता संत लागो जको म्हारे आ है जको कोढ़ री बीमारी महाराज ठीक कर दो। मैं घणी डॉक्टरां कने वैदां कने गयो, म्हारे आ बीमारी ठीक हुई कोनी। संत कियो, राजा, ई कोढ़ री बीमारी त्यार करण म्हां कने कोनी। मैं रस्तो बताई दूं। के कांई? के कोई आदमी यज्ञ करियोड़ो हुए, एक यज्ञ को फल थाने दे दे तो बा कोढ़ री बीमारी मिनटां रे मांयने त्यार हुजे। सज्जना, राजा हा धणियां का, आपरा हलकारां ने हुक्म दियो रे, जाओ कोई यज्ञ करियोड़ो है जके पकड़ म्हां कने लाओ। अब सैनिक गया है सज्जना, नगरी रे मांयने जार पूछे के भाई थारे यज्ञ करियोड़ो है? के कोनी। इयां करता करता पूरी नगरी चेक कर ली, कोई यज्ञ करियोड़ो मिल्यो को। कियो आपां चालो दूसरी नगरी में। दूसरी नगरी में जाव्या तो सज्जना वो एवाळियो एवड़ चरावे, मूंछां रे ठोकेड़ो पट, हाथ में चोखो लियोड़ो लठ, एने चेहरो एकदम सेल के रमे। सैनिकां ने कियो रे आज खाता खाता कुने वो हिट जाओ। सैनिक कियो तू लेलिया सारे थारे कांई करणो है? एक सैनिक कियो रे भाई एवाळियो हुए जको कांकड़ कांकड़ फिरिया करे, इन हगली बातां रो नॉलेज हुया करे, इन पूछ लो, कोई यज्ञ करियोड़ो हुए तो पूछ लो। एक सैनिक कियो, मैं कोई यज्ञ करियोड़े आदमी ने ढूंढ रिया, कोई मिले तो बीने ले जाणो है राजा कने। एवाळियो कियो, बंदे रे 99 यज्ञ करोड़ा। एक सैनिक मन में विचार करियो, चला चरावे है लज्जा, ओ 99 यज्ञ कद कर लिया? पण कोई बात नहीं, 2 महीना होया फिरता ने, कम कम बंदो हैंकारो तो भरियो है। आपां पकड़ ले लो, आपां रे फिरने वालो चक्कर पूरो मिट जाए। अब सजना पकड़ बी एवाळिये ने राजा कने ले गया। राजा पूछ्यो, रे एवाळिया, थारे यज्ञ करियोड़ा है? कियो महाराज 99 करोड़ा है, 100 मूं एक ही कम है। हमके कोई सत्संग हुई जरा म्हारे 100 ही बाहर काढ़ दे। बी टेम रे मांयने राजा कियो, एवाळिया, म्हारे एक यज्ञ की जरूरत है। 98 है तो थारे लारला बाकी राख दी, एक यज्ञ को फल मने दे दे। एवाळियो मन में विचार करियो, ओ मौको है प्रैक्टिकल करने को। भाई आपां संतां कनूं बात हुणी है कि सत्संग में जावे जिता पावंडा देवे, यज्ञ बिता ही समान हुया करे। आपां 99 पावंडा दे सत्संग में गया, ईरो मतलब 99 यज्ञ आपां रे हुयोड़ा है। आज प्रैक्टिकल कर लां, देखां हुयोड़ा है कि कोनी, आज ठा पड़ जाए। राजा कह्यो रे वालिया, एक यज्ञ को फल मने दे दे, जो मारे कोढ़ री बीमारी ठीक हुई जाए। ए वालियो सजना, हाथ रे मांयने पाणी लियो। हे सत्संग माता, 99 पांवडा देर मैं सत्संग में आयो, इनो मतलब मारे 99 यज्ञ हुया, एक यज्ञ को फल मैं राजा ने अर्पण करूं। एक फल को नाम लेते ही सजना राजा री कोढ़ री बीमारी काया एकदम कंचन होगी है। राजा कह्यो रे हेवालिया, धन्यवाद है थारा माता और पिता ने, मारे आ कोढ़ री बीमारी ठीक कर दी। कोई बात नहीं, एक यज्ञ को फल तो मने दे दियो, लारे थारे आज 98 और बाकी रह गया। हेवालिया तू इयां कर, एक यज्ञ को फल मारी प्रजा ने दे दे, जो पूरी प्रजा ही होगी हो जावे। हेवालियो कह्यो महाराज, इतनी ठा होती थाने को देतो। हैं? वो तो प्रैक्टिकल कर रहे हो। हैं? अब विचार करो सजना, सत्संग कितनी बड़ी है। हैं? सत्संग अमर जड़ी, भगत लाभ लेवे, जके नहीं खबर पड़ी। लेकिन सजना आजकल सत्संग ने सजना लोग जगह जगह प्रोग्राम बना दिया, नाचण की नचा रिया है, हैं? कूद रिया, चाल मारी गोरी रुणिचे में डीजे बाजे, नाच ले नाच। अब रामदेव जी ने फुर्सत पड़ी डीजे, हैं? कठे जा रही हो? सजना मेरा नियम है, हैं? कभी स्टेज के अंदर नाचण की नहीं नचाता हूँ। मर्यादा को फोन आवे, सत्संग को भी घर सत्संग किया करां, चाहे करोड़ों रुपया दे दे, नाच कूद आले को फोन आवे तो फोन ही कट करता। रामा सामा हो जाए कोई मतलब। हैं? जब तक सत्संग करां, ऐसे मर्यादा में रहकर सत्संग करेंगे, क्योंकि सजना ई चीज को एक नफो ही अलग है और भगवान की कृपा को मनुष्य जन्म मिल्यो है, इसलिए सजना अच्छा कर्म करो, क्योंकि किसी प्रकार को अभिमान नहीं। क्यों माया काया को अभिमान क्यों नहीं करनो? महात्मा लिख्यो के माया काया पावणी रे और कइयां घर होई, ए राख्योड़ी रेवे कोनी ऊठ चले पद कोई, मना मुख राम रटीजे ओ पड़ियो जस क्यों ना लीजे। और संतों ने लिखा है, हरि दरियाव अथंग जल भरियो, पड़ियो समंदी में सीर। हंसो बणे चुगे लीजिए रे, नाम अमोलक हीर, राम गुणे गाई लो रे बंदा, थारो जब लगे सुखी शरीर। अरे फेर घणो पिछतावसी रे, पिंजर व्यापे पीड़, राम गुणे गाय लो रे बंदा, थारो जब लगे सुखी शरीर। हैं? सात सुख महात्मा बताया है। पहला सुख निरोगी काया, दूसरा सुख घर में माया, तीसरा सुख पतिव्रता नारी, अरे चौथा सुख है पुत्र आज्ञाकारी, पांचवा सुख है सुपत्र पड़ोसी, अरे छठा सुख है राज में पासा, और ये छह सुख मिल गया तो सातवां सुख भगवान के घर बैकुंठ में। बस पहलो सुख सजना निरोगी काया, घणी निरोगी वे ना, चाहे कितना ही रुपया वो घर रे में, करोड़ वो, 2 करोड़ वो, सजना रुपया काम का है, परिवार भी हर चीज बढ़िया लागे, सत्संग सुननी भी अच्छी लागे। सजना घर में घणी करोड़ रुपया, रुपया पैसे की कमी कोनी, सजना आ काया ही निरोगी नहीं है तो कोई लेना है न कोई। जना महापुरुष सबूं पहली बात बताई के पहला सुख निरोगी काया, और दूसरो सुख आवे के घर में माया। अब सजना आदमी घणो ही निरोगी है, हथमुटो है, सब बातां रो ही ठाट है, लेकिन सजना जेब में कड़कई है तो सजना कोई हुक है कोई। तीसरा सुख है पतिव्रता नारी। अब सजना काया ही निरोगी हुए, रुपये पैसे की कमी नहीं हुए, तो तीसरो सुख महापुरुष कहियो पतिव्रता नारी है। और बेना ने बात फूला भाई लिख्यो कि थारा पति ने परमेश्वर कर जाणो मारी बेना, जद थाने राम जी मिल जावेला। ससुरो जी थारा 68 तीरथ, सासू ने गंगा मैया कर जाणो मारी बेना, जद ही थाने राम जी मिल जावे। तीसरा सुख पतिव्रता नारी, चौथा सुख है पुत्र आज्ञाकारी। पुत्र भी आज्ञाकारी, पिताजी के बेटा जा आगुणो तो बेटो जावे आथूणो, हैं? पांचवा सुख सुपत्र पाड़ोसी। पाड़ोसी भी सजना भलो काम। रोजिंदी पटवारी रे ग्राम सेवक रे बुलावे के जिस दिन खेत आळो खुलो निप्यो कोनी, आ जाओ। हैं? वो पड़ोसी कईं काम। छठा सुख राज में, पासा गवर्नमेंट के अंदर, हैं? और ये छह सुख मिल गया तो सातवां सुख भगवान के घर वैकुंठ में वास, हैं? जणा केवे के रविदास संत महापुरुषों की महिमा, आपां रे कोटि कर्म कट जाई, म्हाने जिण दिन कोई ऐसा संत मिल जाए, वो ही दिन आसी लेखा में। बोलो राम जी महाराज की। तो महात्मा लिखे, संतां रो एको शब्द जे कोई लेवे जान, तुलसी उस जीव का तुरत हुजे कल्याण। राम नाम साचो शब्द रे और शब्द सब कूड़। जे राम जी रो नाम नहीं लियो तो माथा पड़ेसी धूड़। भगत बीज पलटे नहीं रे जो जुग जाई अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे पण रेवे संत को संत। एक तवसर की धरती नेम जी कुण आयोड़ा है? नेमाराम जी, तवसर की धरती कुण आयोड़ा है? आगे आजो, बिल्कुल ई भजन रे बाद में आपने बहुत अच्छा सत्संगी जीव मिले और बड़ी खुशी हुवे, क्योंकि सजना संसार के मांयने आया हां तो प्रभु के नाम को। तो महात्मा एक भजन रे मांयने कांई लिखे, ओ मैं तो एड़ा रे भगतां रो भाई रे दासी जी, नोनी मनड़ा मारिया। ये मन माया तन बसी गया जी, किया भरम सब दूर, राम जी किया भरम सब दूर। बायर तो कछु दीखे नाई, बायर तो कछु दीखे नाई। ए अंदर ढलके ओ नूर जी, नोने मनड़ा मारिया। ए तो उणी संतान, मैं तो उणी साधां रो भाई रे दासी जी, नोने मनड़ा मारिया। लोभे मार के मिटी जगत सूं आस, राम जी मिटी जगत सूं आस। माने सतजन ऐसा भेजा, माने सतजन ऐसा भेजा। ए प्रगति करो ही प्रकाश, जिन्होंने मरना मारिया। मैं तो उन संतन को ही दास, जिन्होंने मनड़ा मारिया। आपको ज्ञान जगत में बेटा नहीं किसी से काम, राम जी नहीं किसी से काम। वां संतां में अंतर नाई, वां संतां में अंतर नाई। ये संत केवोई चाई राम, जिन्होंने मनड़ा मारिया। मैं तो उणी साधां रो ही दास, जिन्होंने मनड़ा मारिया। नरसी जी रा समरथ स्वामी दियो अमीरस पाई, राम जी दियो अमीरस पाई। एक बूंद सागर में मिलगी, एक बूंद सागर में मिलगी। ये काई तो करेलो तमीराई, जिन्होंने मन बोलो राम जी महाराज की, राणाबाई जी महाराज की, दरियाव जी महाराज की जय हो। बोलो राधे राधे। वगत बीच पलटे नहीं, जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, रेवे संत को संत। सजना, महापुरुषों ने भी लिखा है कि जननी जणे तो एड़ा संत जणे के भगत के, दातार के, कोई सूर। आज सूरवीरता री बात आवे, सजना, तेजाजी महाराज याद आवे, पाबूजी राठौड़ याद आवे। कई लोग केवे के महाराज कठे हाले सूरवीर देखे ही कोनी। आज भी देश के अंदर सूरवीर कौन है? हमारे फौजी भाई है। कभी ये मत सोचना कि फौजी भाई तो तीन घर वास्ते नौकरी करे, क्योंकि सजना बठे रहणो बड़ो दोरो। यदि फौज अबार सजना रात ने जागता बठे नहीं रेवे ना रुखाळी नहीं करे तो सजना अठे अबार प्रेम सत्संग कुण होण दे? हैं? फौजी भाई सूरवीरता से कम नहीं है। काले याद करो सजना, कल क्या हुआ था? हेलीकॉप्टर क्रैश हुयो 13 जवानों की, जिसके अंदर विपिन रावत थे, उसकी पत्नी थी। विचार करो। लता मंगेशकर ने कहा था, ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा खूब लगाओ नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा। जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली। जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी। जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी जान बिछा दी। सीमा पर लड़ने वाले वो वीर थे हिंदुस्तानी। कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर नहीं आए। जाता जाता सजना आपां ने एक ही सीख दी, खुश रहना देश के प्यारो, अब हम तो सफर करते हैं। जय हिंद, जय हिंद। ये होता है सजना शूरवीरता का। 1 मिनट के लिए विचार करना। शूरवीरता सजना, गौ माता की रक्षा की थी सजना, जाखड़ जाटां रे मांयने वीर बीकोजी महाराज हुया। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बीकानेर जिले के अंदर, डूंगरगढ़ तहसील रेडी बीका के अंदर विक्रम संवत 1303 में विश्राम ब्राह्मणी गायों के खातर लड़ते लड़ते अपने प्राणों की आहुति दे दी। सजना शीश धड़ अलग हो गया। आज शीश की पूजा होती है रेडी के अंदर, धड़ की पूजा होती है बीका के अंदर। कभी डूंगरगढ़ तहसील जाओ तो दर्शन करना। ये ऐसे संतों की और महापुरुषों की, शूरवीरों की भारत की भूमि है, हैं? जणा के मैं ऐसा भगतां को दास जिन्होंने मनड़ा मार लिया, हैं? आपां सजना भगत राखे विश्वास भगवान के म्हारे घर देर ही कोनी, हैं? अंधेर है लेकिन अंधेर है ही कोनी। कर्मा सजना 5 दिन भूखी रही, भगवान के प्रति विश्वास राख्यो। थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला, जिमावे बेटी जाट। कर्मा हाथ जोड़िया, भगवान जीम्या कोनी, एक दिन हुयो। कर्मा कियो, प्रभु, थे होचता होला के बाबो रोजीना जिमावे, आज बाबो है कोनी। के क्यों? बाबो म्हारा तीरथ गया है, ना जाणे कद आवेला। बाबे रे भरोसे राम जी भूखा ही रे जावोला। आज जिमाऊं थाने खीचड़ो, काले राबड़ी छाछ की। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। 2 दिन होगा भगवान जीम्या कोनी। भगवान के वास्ते सजना खीचड़ो थाली रे मांयने, कर्मा एकर तो मिंदर ने बंद करे रे, एकर पाछो किवाड़ खोले। बार बार बा मंदिर जड़ती, बार बार बा खोलती, कीकर कोनी जीमो म्हारा संवरा, कड़वी कड़वी बोलती। थे जीमो जद मैं ही जीमूं, मानूं कोनी लात की, जीम लो नंद लाला, जिमावे बेटी जाट की। करमा कियो, प्रभु, भूखा मरता मर जाणा मंजूर है, थे नहीं जीम्या तो आपां ही को जीमां नी। 5 दिन तांई करमा भूखी रहगी, कियो जद तांई भगवान नहीं जीमी जद तांई हूँ ई कोन जीमूं। भगवान को आसन ठहरायो, मन में विचार करियो रे, अब जाणो पड़ी, मामलो गड़बड़ हो जी, आ भोली भगत है। करमा मन में विचार करियो रे, बाबो जीमता जणा धाबळे रो पर्दो करता, और लास्ट उपाय ओ ही है, आपां धाबळे को पर्दो कर देख लो, जीमे तो चोखो, बस आपां ही को जीमां। अब सजना धाबळे को पर्दो लगायो। पर्दो भूल गई राम जी, पर्दो फेर लगायो है। धाबळिये रे ओटे बैठ ने श्याम खीचड़ो खायो है। भगवान लबालब जीमणा हरू हुया। करमा कियो रे नेगटा, वो ताणो तो पहली ताण देती, ई ताणे वास्ते 5 दिन भूखा मरिया। हैं? ऐसी भगत करमा हुई सजना। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला, मकराना तहसील, कालवा गांव, जीवणराम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य, पति का नाम अमरा राम जी साहू। थाली भरने लाई खीचड़ी और ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी जाटकी, हैं? विचार करो। जणा के भाई आपो त्याग जगत में बैठा, नहीं किसी से काम, वां संतां में तो अंतर नहीं माने, चाहे संत केवो और चाहे राम। याद करो सजना, संत हुया, नई जाति रे मांयने सेन भगत एक संत हुया, भगवान की सजना एड़ी भक्ति करी गृहस्थी में रेर, भगवान सेन जी के आया, सेन जी को रूप धार राजा री कोढ़ झार दी। सेन भगत घर संत पधारिया, उठ मिल्या नर और नारी, चरण खोळ चरणामत लिया जणा हिरदा में हेत हुई गया भारी। बिणजारी जारी ममता नी डोले, समझ्या सांसो है नहीं, राखो भरोसो आपां राम जी रो, जे राम जी रूठिया तो आपां करांला कांई, हैं? सेन भगत हुआ भारत के अंदर, मध्य प्रदेश के अंदर, बांधवगढ़ दामाखेड़ा के अंदर, नाम सेनसुख, पिता श्रीचंद्र, माता गदला, पत्नी सुशीला, गुरु रामानंद जी को शब्द लाग्यो। भक्ति के प्रताप हूँ सजना बांधवगढ़ जिला पूजा, हैं? ऐसे संतों की धरती, जणा के नरसिंह जी का सिमरत स्वामी, दियो अमी रस पाई, एक बूंद सागर में मिल गई, कांई करेलो जमराय, जिन्होंने मनड़ा मांय। बोलो राम जी महाराज की। अब आपरे बीच नथुसर की पावन धरती पधारिया, बहुत बहुत धन्यवाद। और आपने वाणी सुणाई, भजन वाणी जो भी, और घाट घाट रो पाणी, मुख मुख री बाणी, बाणी ऐसी बोलिए मन का आपा खोई, औरन को शीतल करे पहला आपो शीतल होई। सजना पहले ये मन अपना परमोदो, पछ पावंडो दीजो, ए भजन मन भावे तो कीजो, जे ओ मांयलो मन ही कियो नी माने तो दोष गुरुजी ने मती दीजो। के रात दिया के पल्ले पड़ियो कोनी, पल्ले पड़े कठूं। बैठा घणी सत्संग में आ, बैठा बैठा कूदी कुचरा के कांई करे। कि लेणा है नी कोई देणा, चालो हमने जीम लिया। तो सजना कोई लेणा है, कोई देणा। एक तो आपां भोजन रूपी प्रसाद करी, इन आ भजन रूपी कर रिया, इन बोल्या करे महाप्रसाद। भोजन रूपी आपां भोजन प्रसादी करी, बिन बोल्या करे प्रसाद, और सजना आ भजन रूपी इन बोल्या करे महाप्रसाद। आ महाप्रसाद देवता ने दुर्लभ, संत सदा ही पावे। भाग मोटा हुए जके रे घरे संत पावणा आवे। द्वार कथा सतसंगत करे, रिलमिल मंगल गावे। ये सजना रिलमिल मंगल गावे, जको भाई सीधो अमरापुरी जावे। जकां रा बाणी रे मांयने महापुरुष देखो गुण गावे, जको पाछो भाई अठ 84 में क्यों आवे। बोलो राम जी महाराज की, बोलो राम। अब आपरे बीच नेम जी। राम। अब लाइव पूरा कर रहे हैं, कुछ देर बाद अगले सत्संग में आएंगे।